में इस ज्ञान तै पहले कई ढाल की समस्या थी, है ना? घर गृहस्थी में समस्या तो आवे है, पर इनमें कुछ ज्यादा ही थी। और फिर भी इननै अपने बच्चे अकेली नै लायक बनाए। और आज इनकी बेटी, आप यूट्यूब पर वीडियो खोल के देखियो, अपना यूट्यूब का चैनल है एक, नहीं बेरा हो तो आज आपने बतावांगे। उसमें इनकी बेटी की कई क्लास पाओगी। और वा कलकत्ता में पीएचडी करे है सरकारी खर्चे तै। इतनी होशियार थी कि उड़ै तै आईआईटी जिसने कहवे हैं, और पीएचडी करण लग रही है। और उसकी नौकरी भारत में तो घाटे होगी, दूसरे देशां के लायक पढ़ाई है वा। इतनी ऊंची पढ़ाई। और बालक, एक लड़का भी है ना माता जी? हाँ। हाँ, वो भी लग रहा है अपने। दोनों ही बच्चे कामयाब करे। और ईब इनकी तपस्या का फल जो भगवान तै इनने रख्या था, उसका फल ऐसा हो गया कि ये जिंदगी में बहुत संतुष्ट है अपनी जिंदगी तै। और ये चाहवे है कि ये माता जो उरे भी कईयां की जिंदगी नरक बन रही होगी, पर उसमें भगवान का रास्ता मिल जाए है तो बहुत हिम्मत वाली बात हो जाए। तो इब इनके मुंह तै सुन के देखो आप के इनके साथ बन रही थी और किस तरह आज इनके ठाठ हो रहे हैं। और इब ये अपना टाइम काढ के आपने ये बात बताने खातिर हाजिर हुए। ओम शांति, ओम शांति, ओम शांति। देखो भाई ने बता तो दी राजकुमार भाई ने, भाई खोल के बात सारी। तो मन्ने ज्ञान में चाले ने 19 साल हो गए, 19 साल हो गए। तो के थे, छोटे छोटे बालक थे ओडे ओडे, और खुद का आदमी ने मरे ने 26 साल हो गए, 26 साल हो गए, छोटे छोटे बालक थे। तो के करया, तो उसमें अपना संघर्ष करके और जमींदारा करके और वे बच्चे पाले, के भाई वे लायक बनाए। तो भगवान के ज्ञान में चाले तै मैं इतनी दुखी थी, पहला भगवान ने नहीं चाली थी, जड़े बैठ्या करदी, ओड़े रो के उठ्या करदी। तो मेरी दुरानी भी न्यू कहा करदी, आए इसा के जुल्म हो गया, अक भाई कुया तो थम्या कर। तो कोई आया ही कोन करदी थमण की बात, बोल्या ही नहीं जा करदा, कोई बोलदा तो न्यूए दुश्मन दिखाई दिया करदा, देख के कव है। तो ज्ञान तै पहला मैं बहुत ठाठ करया करदी, मैं रहा करदी, ओड़ा दिल्ली में रहा करदी। फिर आई तो मुसीबत इसी आई, कोई समझ में बात कोनी आई मेरे, अक बनेगा कुकर यो रास्ता। फिर ज्ञान में फिर न्यू एक मेरा भाई, मेरी माँ आ रहे थे फेटण खातर, तो एक जनी जावै थी मेरी ताए से, न्यू बोली, "आज ये उसका क्लास लाग रही है ओम शांति की, सुन के आवांगे।" तो मैं बोली, "आज तो ताई तू ये जा, अक भाई मेरी माँ मेरा भाई आ रहे हैं फेटण खातर, मैं कल चालूंगी।" बोल्या, "ठीक सै बेबे।" तो मैं गई जिद इसका गुणा का चित्र समझाण लाग रही थी, ब्रह्म भय तै भावना। तो उसका गुणा के इसने भाई पर, इसने मीनू भाई ने समझाए, तो मैं न्यू कर दी, कदे की थी तो मैं शिव जी की भगत है। तो मैं सोचती, देखी, ईब आके अक भगवान ईब मिल्या है, अक देखी इसमें कितने गुण सैं, कदे कोनी पिछाणी, अक कितने गुणा का है। आप ही तो दो ही बड़ करया करदे, अक दो राम के नाम ले लेंदे, हो जांदा, ले भगवान ने पिछाणे। तो मन्ने वो इसा लाग्या चित्र। तो फिर लाग्या, तो फिर मैं अलग अलग चालदी रही। तो माता, दादा और माता और सुमन दीदी, तो माता बहुत सहयोगण थी। तो ऊंच नीच के सारी सोचा करदी, सारी बात बतला करदी, भाई जमा न्यू माँ बेटी बतला करे, अक गीता इब न्यू करना है, इब न्यू करना है। मखा ठीक सै माता जी। तो के होया, भगवान ने इतने लायक बनाए। मैं तो एक कोठड़ा है, मैं बैठी थी, कोठड़े में बैठी थी, एक दिन नहाण भी थी, मखा हाय, एक मेरी जिठानी थी, मखा के नहाण की जगह है, कोई आदमी भी देखे तो शर्म की बात सै, कर देखी जाए। बोल्या, "तू तो इसी मौज करेगी, भगवान के ज्ञान में आएगी, तू तो," बोल्या, "मौज करेगी, इसी कोठी में बैठेगी।" मखा ना, इन दो की माँ किसकी कोठी हो थी, ये ओड ओड बालक कद हो, कद हो। तो आज की घड़ी भगवान के ज्ञान में चाले तै मैं कोठी में बैठी हूँ, परमात्मा ने मन्ने करोड़ां की मालिक बना दी। मेरे धोरे नहीं थी चवन्नी। तो ईब जो गुड़िया बताई सै, हामी माँ बेटी शुरू तै चालण लागे थे। तो के कहा करे, वा ईब भी कलकत्ता में बैठी है, और तो दिया करे माँ बाप शिक्षा, वा मन्ने देवगी। माँ, तू दाम रहिए, वा इतनी भगवान की बन गई, तो मन्नै उसकी कदे टेंशन नी करी। माता जी न्यू कहंदी, "गीता, एक बै तो जा आ पूजा धोरै।" "माँ, माता जी, जाऊंगी।" बोल्या, "ना, तन्नै तो दीपक के घणा वो लागै है, पूजा धोरै कोन जाओ।" "माँ, ना जाऊंगी माता जी।" तो उती 2 साल बकाई रह रहे, 3 हो गए, कदे मन्नै जाके नी देखी है। बा भगवान का लहर इतनी सपत्ति बेटी, मन्नै को दुनिया में सब कह दे परमात्मा, 50,000 तो उती सरकार इब भी देवै है। के करेगी वो, बाकी बचा के मेरे ती भी देवै है। इतनी लायक बेटी भगवान का ज्ञान तै मिली। म्हारी तो के गुदड़ी थी, मैं के जाणू थी। और दीदी का तो कदे भी गुण नी भूल सकदी। उन्हां हम कीचड़ में पड़े थे, नरक में पड़े थे, इस जगह आके आज स्टेज पर बिठा के हमनै बुलाण लाग रही है, म्हारा मौज कर राखी है। आंगनबाड़ी में भी धड़ी धड़ी चून पो के बालक पाले हैं, हैं? और आज हम एसियां तळै सोवां हां तो इसकी कृपा। फेर दादर दीदी माता और का भला हो, नी हमनै के बेरा था कड़ै परमात्मा सै। आज थारे धोरै ल्याए हैं तो तमनै भी ये ल्याए हैं, जिद आई बुलावा दिया है, इस घर में संदेश दिया है इननै कि भाई करो प्रोग्राम। जिदे आए इन, ये निमित्त आत्मा नी हमनै नी कर दी, तो हम कितना भगवान तै मिलां सवेरे तो एकले। तो के होया फेर, इतने चाल के 19 साल हो गया, हम गए शुरू में भगवान के मिलण खातर, माता गेल्या, दीदी गेल्या, हमनै छटाई भी न लेगी थी। एक मेरी जिठाणी थी, एक मैं थी। पहला तो माता जी बोली, बोल्या, "ना गीता," बोल्या, "के करोगी, वे तो तमनै 6 महीने हो है, चालदे नै फेर देखांगे।" मखा, "ठीक सै माता जी।" वे को कपड़े भी कौन सी मुआए थे, तो फेर खड़े पैर माता जी का फोन आ गया, बोल्या, "गीता, हो लियो तैयार।" हम हो लिए तैयार। वो भी कपड़े भी जाके ओड़ै मधुबन में उधेड़ा उधेड़ के वो पहरे। तो गए हम बाबा के घर में, हमनै सेवा करी टमाटरां की, हमनै ओड़ै बहुत आनंद आया। बोल्या, बाबा, ये किताब में गीत नी है, "धरती पर सुरग दिखाया है मन तेरी सूं", तो ओड़ै धरती पर सुरग सै। तो के है, सुरग तो इब आड़ै भी, हाँ, सतयुग में तो जित जावांगे, जित जावांगे, हमनै इब्बे सुरग मिल रहा है। हमनै किसी चीज की टेंशन ही नी। सवेरे उठां हां अमृत बेला 3:30 बजे, सारा दिन बाबा की याद में, नू नी बेरा कड़ै के हो है, नुए नी बेरा, कदे गोबर पाए थे, कदे आंगनबाड़ी में जाए, कदे म्हैसां आगे गेर दी सानी, कदे नी। अरे बाबा नै इसी मौज दे दी, सारा दिन मैं अपणे एसी तळै रहूँ हूँ, भगवान के कुया दीदी पै मांग लिया सेवा, तो दीदी बुला ले है, तो हम या उरै भी आ जावां हां। तो ओड़ै भी हमनै गाम में प्रदर्शनी ला ला के चुगरदा ज्ञान सुणा दिया। और के नाम सै, फेर ये बहू भी लायक आ रही है, बेटा भी लायक सै, और मैं संतुष्ट हूँ भगवान के ज्ञान तै, और खूब मौज हो रही है। और दादा दीदी का मन्नै कहूँ बाबा मिल्या, हे भगवान सबका भला करिए। इसी